जी प्रणाम। हम पृथ्वीराज पासवान अपने के बीच एगो मघी कविता लेके अलियन हैं। अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और आगे बढ़ेथिन। धन्यवाद। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। सरकार एकरे में मजा मारे बनल हो अवसरवादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना के स्वागत करवेलखिन, जनता से ताली बजवेलखिन। कोरोना के स्वागत करवेलखिन, जनता से ताली बजवेलखिन। दिया बत्ती शंखनाद और जनता से थाली पिटवेलखिन। पुरखों के संपत्ति बेच बिकिन के भर रहल खून है नादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। एक पर एक तिक्रम जनता पर थोप रहलो है भारी खूब। एक पर एक तिक्रम जनता पर थोप रहलो है भारी। कोई सेक्टर में नौकरी नहीं बचलो, बढ़ रहलो है बेरोजगारी। स्वास्थ्य शिक्षा भूखमरी के हो सवाल बुनियादी खूब। स्वास्थ्य शिक्षा भूखमरी के हो सवाल बुनियादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। थक गेल होथिन अपने सब भी साहेब के झूठ सुन के। थक गेल होथिन अपने सब भी साहेब के झूठ सुन के। दिन रात पछता रहलखिन होत इनका प्रधान चुन के। भक्त लोग के भी लगे लगलन है अब बुखार मियादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। पूंजीपति के इशारा पर पूंजीपति के इशारा पर सब कुछ बेच रहलो है सरकार। पूंजीपति के इशारा पर सब कुछ बेच रहलो सरकार। सब कुछ प्राइवेट हाथ में दे के थू थू करवा रहलो सरकार। पूंजीपति के इशारा पर सब कुछ बेच रहलो सरकार। सब कुछ प्राइवेट हाथ में दे के थू थू करवा रहलो सरकार। पूंजीपति सरकार चलबो हो सरकार बनल मुनादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना के आंधी में फंसैलको हिंदू मुसलमान के। कोरोना के आंधी में फंसैलको हिंदू मुसलमान के। और नफरत के आग में झोंक देलको पूरा हिंदुस्तान के। कोरोना के आंधी में फंसैलको हिंदू मुसलमान के। और नफरत के आग में झोंक देलको पूरा हिंदुस्तान के। राज की कहियो सरकार हिंदू के बढ़ रहलो मनुवादी खूब। राज की कहियो सरकार हिंदू के बढ़ रहलो मनुवादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। सरकार एकरे में मजा मारे बनल हो अवसरवादी खूब। कोरोना जनता के कैले हो तबाह और बर्बादी खूब। तबाह और बर्बादी खूब। तबाह और बर्बादी खूब। धन्यवाद।